खुदावंद यीशु मसीह के जलाली और पुरफजल नाम में आप सबको मेरी तरफ से सलाम। गवाही टेलीविज़न के प्रोग्राम तिलावत कलाम पाक के एक नए एपिसोड के साथ मैं आप सबकी खिदमत में हाज़िर हूँ और खुदावंद की शुक्रगुजारी करता हूँ। वो भला है और उसकी शफ़क़त अबदी है। हर रोज़ वो अपने कलाम के वादों से हमें संवारता है। हर रोज़ वो अपनी प्रोटेक्शन में हमें रखता है और हर रोज़ वो हमारे लिए अपनी बरकतों को जारी करता है। मेरे अजीज़ों, बाइबल मुक़द्दस हमें सिखाती है कि घास सूख जाती है, फूल कुमला जाता है, लेकिन खुदा का कलाम अब तक कायम रहता है। आइए आज हम ज़बूरों की किताब में से ज़बूर नंबर 102 साम 102 की तिलावत करेंगे और मेरा ईमान है खुदा का कलाम आपको बरकत देगा। याद रखिए, कलाम बरकत का मंबा है, कलाम बरकतों को जारी करता है। सो कलाम सुने, कलाम पढ़ें और कलाम पर अमल करें। कलाम मुक़द्दस में लिखा है, ऐ खुदावंद मेरी दुआ सुन और मेरी फरियाद तेरे हुजूर पहुँचे। मेरी मुसीबत के दिन मुझसे रूपोश ना हो, अपना कान मेरी तरफ झुका, क्योंकि मेरे दिन धुएं की तरह उड़े जाते हैं और मेरी हड्डियां ईंधन की तरह जल गईं। मेरा दिल घास की तरह सुलझ कर सूख गया, क्योंकि मैं अपनी रोटी खाना भूल जाता हूँ। कराहते कराहते मेरी हड्डियां मेरे गोश्त से जा लगीं। मैं जंगली हवासल की मानंद हूँ, मैं वीराने का उल्लू बन गया। मैं बेख्वाब और उस घूरे की मानंद हो गया हूँ जो छत पर अकेला हो। मेरा दुश्मन मुझे दिन भर मलामत करते हैं। मेरे मुखालिफ दीवाना होकर मुझ पर लानत करते हैं, क्योंकि मैंने रोटी की तरह राख खाई और आंसू मिला कर पानी पिया। ये तेरे गज़ब और कहर के सबब से है, क्योंकि तूने मुझे उठाया और फिर पटक दिया। मेरे दिन ढलने वाले साया की मानंद हैं और मैं घास की तरह मुरझा गया हूँ। लेकिन तू ए खुदावंद अब तक रहेगा, क्योंकि उस पर तरस खाने का वक्त है। हाँ, उसका मुअय्यन वक्त आ गया है, इसलिए कि तेरे बंदे उसके पत्थरों को चाहते हैं और उसकी खाक पर तरस खाते हैं। और कौमों को खुदावंद के नाम का और ज़मीन के सब बादशाहों को तेरे जलाल का खौफ होगा, क्योंकि खुदावंद ने सयून को बनाया है, वो अपने जलाल में ज़ाहिर हुआ है। उसने बेकसों की दुआ पर तवज्जो की और उसकी दुआ को हकीर ना जाना। ये आइंदा पुश्त के लिए लिखा जाएगा और एक कौम पैदा होगी जो खुदावंद की सताइश करेगी, क्योंकि उसने अपने मक़दस की बुलंदी पर निगाह की। खुदावंद ने आसमान पर से ज़मीन पर नज़र की, ताकि असीर का कराहना सुने और मरने वाले को छुड़ा ले, ताकि लोग सयून में खुदावंद के नाम का इजहार और यरूशलेम में उसकी तारीफ़ करें। जब खुदावंद की इबादत के लिए कौमें और ममलकतें मिलकर जमा हों, उसने राह में मेरा जोर घटा दिया, उसने मेरी उम्र कोताह कर दी। मैंने कहा, ऐ खुदा मुझे आधी उम्र में ना उठा, तेरे बरस पुश्त दर पुश्त हैं। तूने कदीम से ज़मीन की बुनियाद डाली, आसमान तेरे हाथ की सनत है। वो नेस्त हो जाएंगे पर तू बाकी रहेगा, बल्कि वो सब पोशाक की मानंद पुराने हो जाएंगे। तू उनको लिबास की मानंद बदलेगा और वो बदल जाएंगे, पर तू ला तब्दील है और तेरे बरस ला इंतहा होंगे। तेरे बंदे के फर्जंद बरकरार रहेंगे और उनकी नस्ल तेरे हुजूर कायम रहेगी। खुदावंद के कलाम का पढ़ा और सुना जाना हम सबों के लिए बाइस बरकत हो। हम सब
مل کر کہیں گے آمین آمین۔ میرے عزیزو، آج ہم جس زبور کی تلاوت ہم نے کی ہے، اس زبور کا ٹائٹل ہے مصیبت زدہ کی دعا۔ یہ دعا جو مصیبت زدہ لوگوں کے ہاتھ میں دی گئی، وہ اپنا دل اس پر لگائیں اور اسے خداوند کے سامنے پیش کریں۔ جب ہماری حالت افسوسناک اور ہمارے دل افسردہ ہوں تو ہمارا فرض ہے کہ ہم اپنی دعا خداوند کے حضور پہنچائیں۔ دکھوں میں ہم گھلتے نہ رہیں، مصیبتوں میں ہم مرتے نہ رہیں، بلکہ اپنے خداوند کی طرف رجوع لائیں۔ اور اس زبور میں ہمیں یہی تعلیم دی گئی ہے۔ اس سے ظاہر ہوتا ہے کہ خدا ہمیں آزادی دیتا ہے کہ ہم اس سے کھل کر بات کریں، اپنا دل اس کی حضوری میں شیئر کریں۔ جو مشکل، جو پریشانی یا سچویشن میں آپ گھرے ہوئے ہیں، اسے خداوند کے سامنے لے کر آئیں۔ مصیبت زدہ روح فروتنی سے اپنا غم اور اپنی شکایت کا بوجھ خداوند کے سامنے انڈیل دیتا ہے۔ اور پھر اس زبور میں وہ ہمیں عاجزی بھی سکھاتا ہے کہ خدا میرے دکھ پر نظر کرے اور میری مصیبت میں میری دعا سن لے۔ آئیے ہم خدا اور دعا کے ساتھ اس کی حضوری میں جھکیں۔ اے خداوند، میری دعا سن، میری خاطر اپنے آپ کو ظاہر کر۔ نہ صرف میری دعا سن، بلکہ وہ کہتا ہے میری دعا کا جواب دے۔ خداوند اپنے آپ کو ظاہر کر۔ اور پھر وہ بہت دردناک شکایت کرتا ہے، میری مصیبت نے مجھے پست کر دیا۔ وہ اپنے مورل، اپنی سچویشن میں اتنا گر گیا ہے، اتنا پست ہو گیا ہے، یہ کہتا ہے کہ میں اس مصیبت میں پست ہو گیا ہوں۔ اس کا بدن لاغر ہو گیا تھا، اس طرح جیسے ہڈیوں میں فرحبی پیدا ہونا خوشحالی اور خوشی کو ظاہر کرتا ہے، لیکن وہ کہتا ہے کہ میری ہڈیاں میرے گوشت سے جا لگیں۔ گویا وہ یہ کہہ رہا ہے خداوند میرا وجود، میری روح اے خداوند حالات کے سبب سے دکھوں اور بے انتہا مشکلوں کا شکار ہے۔ وہ مصیبت کی شدت اور ان کے بارے میں سوچتے سوچتے اتنا زیادہ ڈپریشن اور پریشر کا شکار ہے کہ وہ کہتا ہے کہ میں اپنی روٹی کھانا بھول جاتا ہوں۔ کبھی کبھار مشکلیں اور پریشانیاں اس طور سے ہمیں گھیر لیتی ہیں کہ ہمیں اپنے آپ کا ہوش نہیں رہتا۔ ہم اپنی صورتحال میں اتنے خوف زدہ اور اتنے گم جاتے ہیں کہ ہمیں اپنی فکر نہیں رہتی۔ لیکن خوشخبری یہ ہے، وہ کہتا ہے خداوند میری دعا کو سن، خداوند میری طرف توجہ کر۔ اور آج صبح میں آپ کو بتاؤں اتنی سٹرینج صورتحال وہ اپنی بیان کرتا ہے، کہتا ہے میں تنہا ہو گیا ہوں، لوگ مجھ پر آ پڑے ہیں۔ اور پھر وہ یہ کہتا ہے میں جنگلی حواسل کی مانند ہوں، یا اس بگلے کی مانند جو غمناک آوازیں نکالتا ہے۔ میں ویرانے کا الو بن گیا ہوں، یعنی میں نے بے خودی اور اس گھوریے کی مانند ہو گیا ہوں جو چھت پر اکیلا رہتا ہے۔ میرے عزیزو، وہ اپنی مشکل کو کتنی تنہائی اور کتنی مصیبت کے ساتھ بیان کر رہا ہے۔ اور پھر آگے جا کر ہم پڑھتے ہیں کہ وہ کہتا ہے کہ خداوند تو میری مدد کر، خداوند تو میرے دل ڈھلنے والے سایہ کی مانند ہیں، شام کے سایہ کی مانند۔ یہ سب اس کی مشکلوں اور اس کی پریشانیوں کی عکاسی کرتا ہے۔ پھر اگر ہم 12ویں آیت سے پڑھیں تو یہاں نہایت تسلی اور دلاسے کی باتیں کرتا ہے۔ پہلی کہ ہم فانی مخلوق ہیں، ہماری دلچسپیاں اور ہماری آسائشیں عارضی ہیں، لیکن خدا عبدالآباد جیتا اور قائم رہتا ہے۔ ہاللیلویہ۔ 12ویں آیت میں لکھا ہے میرے دل ڈھلتے ہوئے سایہ کی مانند ہیں،
इनका कोई इलाज नहीं, रात मुझ पर छा रही है, लेकिन तू ए खुदावंद अब्दुल आबाद कायम रहेगा। हालेलुया, हमेशा कायम रहेगा, अब तक कायम रहेगा। और वो कलीसिया का वफादार मुहाफिज है, और हमें यकीन होना चाहिए कि वो उनको कभी नज़रअंदाज नहीं करेगा। मुश्किलात, परेशानियां, मसाइल तो आएंगे, लेकिन खुदा आपको कभी नहीं भूलेगा। मेरे अजीजों, यहाँ पर वो उन असीरों की बात करता है और अपने हालात में खुदा के कलाम की हतमी सच्चाइयों को बयान करता है। खुदावन तू अब तक रहेगा, ये मुश्किलात तो चंद रोज़ा हैं, लेकिन तू अब तक रहेगा। फिर वो उम्र की दराजी के लिए दुआ करता है। अगर हम उसकी 24वीं आयत को पढ़ें तो लिखा है, ऐ मेरे खुदा मुझे आधी उम्र में ना उठा। ये उसकी दुआ है, ये मुसीबत ज़दों के लिए दुआ है। खुदा हमें कभी आधी उम्र में ना उठाए, बल्कि उसकी मर्जी हो तो हमें अपनी इबादत के लिए बचाए रखे, लंबी उम्र दे, ताकि हम उसकी इबादत और बंदगी कर सकें। इस दुआ पर अमल दरामद के लिए वो इल्तिजा करता है, और इस इल्तिजा की बुनियाद खुदावंद यीशु मसीह की असली और अबदी जो है हैसियत पर है। और उसने कहा कि खुदावंद सब कुछ तब्दील हो सकता है, सब चीज़ें बदल सकती हैं, लेकिन खुदा हमेशा यकसा है और वो ला तब्दील नहीं है, वो ला तब्दील है। चीज़ें बदल सकती हैं, लेकिन खुदा कभी नहीं बदल सकता। खुदा हमेशा से हमेशा तक है। और उसकी आयत नंबर 27 में हमने पढ़ा है, पर तू ला तब्दील है, तुझ में कोई तब्दीली नहीं आती, तेरे बरस ला इंतहा होंगे। मसीह वादा करने में और उसे पूरा करने में यकसा है। जैसे वो असीरी में कलीसिया के साथ था, वैसे ही आज भी वो अपनी कलीसिया के साथ है, और वो कभी हमसे दस्तबरदार नहीं होता। और इस दुआ के जवाब में वो ये यकीन दहानी कराता है कि तेरे बंदों के फर्जंद बरकरार रहेंगे। क्योंकि मसीह यकसा है, इसलिए कलीसिया नस्ल दर नस्ल कायम रहेगी। चूंकि सर अबदी है, इसलिए बदन भी कायम रहेगा। बेशक कई दफ़ा कमज़ोर और बीमार हो जाने की वजह से हम जो है वो हिम्मत हार जाते हैं, लेकिन आज खुदा का कलाम मुझे और आपको दिलेरी देता है। मुश्किलें आर्जी हैं, बीमारियां आर्जी हैं, चैलेंजेस आर्जी हैं, लेकिन खुदा ला तब्दील है। हालेलुया। और ज़बूर नंबर 102 की आयत नंबर 27 में लिखा है, पर तू ला तब्दील है। हालेलुया। मेरे अजीजों, मुश्किलें परेशानियां चंद रोज़ा हैं, लेकिन जिस खुदा की हम इबादत करते हैं वो हमेशा से है और हमेशा तक रहेगा, और वो आपके साथ है। वो आपको कभी नहीं भूलता, वो आपको कभी आपसे दस्तबरदार नहीं होता, बल्कि वो हमेशा आपकी दुआओं पर अपने कान को झुकाता है। आइए मिलकर दुआ करते हैं। खुदावंद हमारे प्यारे मेहरबान जिंदा आसमानी बाप, खुदावंद तेरा शुक्र हो। खुदावंद इस ज़बूर को जो हमने आज पढ़ा है, ज़बूर नंबर 102, खुदावंद हम इसके लिए तेरी शुक्रगुजारी करते हैं। खुदावंद तेरा बंदा अपनी मुश्किलात और अपनी ए खुदावंद पाक खुदा ऐसी हालत को बयान कर रहा है जिसमें वो सख्त मुश्किलात में है, लेकिन खुदावंद तेरा शुक्र हो, तू मुश्किलों में से हमें निकाल देता है। तू कभी भी खुदावंद हमें मुश्किलों में रहने नहीं देता। जब भी हम दुआ करते हैं, तू हमारी दुआओं को सुनता है, हमारी दुआ का जवाब देता है, हालात को बदल देता है, बंधनों को तोड़ देता है, अपनी कुदरत से अजीब और जलाली मोजज़ात करता है। खुदा प्यारे यीशु, मैं तेरा शुक्रिया अदा करता हूँ तेरे कलाम के लिए खुदावंद, जिसमें आज हमारे लिए तसल्ली है कि मुश्किलें तो चंद रोज़ा हैं, लेकिन खुदा अबदी है जो हमेशा
ہماری زندگی میں معجزات کرتا ہے۔ خداوند تیرا کلام ہی ہمیں تقویت دیتا ہے، تیرا کلام ہی ہمارے حوصلوں کو بڑھاتا ہے۔ اے باپ، اگر کوئی بھائی یا بہن خداوند اس قدر مشکل میں ہے کہ وہ حوصلہ ہار گیا ہے، پریشان ہے، خداوند تو اس کی ہمت بندھا، اس کی زندگی میں اپنی قدرت کو ظاہر کر، ہر ایک جوا یسوع کے نام میں ٹوٹ جائے، اور خداوند تو اپنے لوگوں کو تنزلی، بیماری اور مشکل سے نکال لے۔ خداوند میں تیری پاک حضوری میں دعا کرتا ہوں، خداوند اے خداوند تو ہماری دعاؤں کو سن، اپنا کان ہم پر لگا اور اپنی قدرت کو ظاہر کر۔ تیرا شکر، تیری تعریف اور تیری ستائش ہو، یسوع مسیح کے نام سے، آمین آمین آمین۔ میں ایمان رکھتا ہوں کہ آپ گواہی ٹیلی ویژن کے پروگرامز اور گواہی ٹیلی ویژن کی خدمت کا حصے دار بن کر اس بات کے لیے شکر گزاری کر رہے ہیں کہ ہم مسیح کی خوشخبری پوری دنیا میں پھیلا رہے ہیں، اور ایسے نارسا لوگ جو مسیح کو نہیں جانتے انہیں مسیح کے بارے میں بتا رہے ہیں۔ ایک خاص بات جو میں آپ کو کہنا چاہتا ہوں وہ یہ ہے کہ ضرور آپ گواہی ٹیلی ویژن کے پارٹنر بن کر خوشخبری کے اس پھیلاؤ میں ہمارا ساتھ دیں۔ اگر آپ نے اب تک گواہی ٹیلی ویژن کے یوٹیوب چینل کو سبسکرائب نہیں کیا تو اسے سبسکرائب کیجئے۔ اگر آپ کوئی پروگرام مس کر دیتے ہیں ضرور اسے یوٹیوب چینل پر جا کر دیکھیں، اور یقیناً اسے دوسروں کے ساتھ شیئر کریں تاکہ وہ بھی مسیح کی گواہی دینے میں ہمارے حصے دار ہوں اور ہم مل کر یسوع مسیح کی گواہی دیں۔ خداوند آپ سبوں کو برکت دے اور مسیح کی سلامتی آپ سبوں کے ساتھ ہوتی رہے، آمین۔